ई गीतांजलि लाइव में जो रोज तू जुड़ जा 9 से 12 बजे रात तक है, कुछ सिखालहू है कि खाली सुनबे कर रहा हूँ? काहे? तो सिखला तो तनी एगो हमरा सुनावा ना गा के गावी थल थी? रविशेखर भैया। तो उनके गावल तनी एगो सुनाहू तो। तू का जज का बैठल हुए जा? जज के ना, डेली तू देखा ही कि सुनित रहा तो। अच्छा लगा है सुना ही। तो एगो हमरो आज सुनावा ना। तो दुए लाइन गाबो। ठीक है, दुए लाइन तू गावा, एके लाइन गावा, गावा तो हमरा पता तो चलत कि तू गावा है। ठीक है, सुना। बोला। हे पहुना तू मिथिले में रहुना, हे पहुना तू मिथिले में रहुना, अरे जौन सुखवा ससुरारी में, अरे जौन सुखवा ससुरारी में तौने सुखवा कहू ना, वाह वाह। हे पहुना तू मिथिले में रहुना, वाह। हे पहुना तू मिथिले में रहुना। आगे गावा। इतने याद होलो है। बहुत सुंदर लगलो, बहुत सुंदर। के गेलथिन हन? रविशेखर भैया। वाह वाह, बहुत अच्छा लगलो। आगे भी तनी एकरा सीख ली है, बहुत सुंदर।